होय कोळी धान गुंडीसाठी काय जायचं कोळी दे कोळी दे खुंटी खाऊन कोळी तोरा हाता नाही कोळी दे कोळी दे कोळी खेळाई ताकोडे कोळी दिवस सातो तोरा कोणता करे कोळे देणार आहे का Hey, coba. Udah ମୋର କଣ ହେଇ ତୋର କିଛି ନଥିଲା ତୁ ଯା ଘରକୁ ଯା ଓ ଆ ତୁ ଘରକୁ ଯା ଚାଲ ଘରକୁ ଚାଲ